मन्ने मेरी। ओड़ का खटका। सै या दो दिन की जिंदगानी, मन्ने फेर खोड़ का खटका। ना क्याहें का फिकर मन्ने मेरी ओड़ का खटका, सै या दो दिन की जिंदगानी, फेर मन्ने खोड़ का खटका। खटका, चस्का, भय या आशिकी, तीनों चीजों का महत्व बताया है कवि ने। पहले नंबर पे क्या कहा? और भाई, रागनी की टेक होती है और प्रश्न होता है, रागनी की कली उत्तर होता है। पहले नंबर पे क्या? ए प्रेमी को, ए प्रेमी को रहता प्रेमी की शान का खटका, और निर्धन ने ते बण्या रहे मेहमान का खटका। कायर को ज्ञान का खटका, लोभी को मान का खटका, विधवा को पान का खटका, और तुरंत बाद माणस ने रे और तोड़ का खटका। हमारे लिए आदरणीय रामेर प्रधान जी मऊ से 500 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। एक प्रेमी ने और 100 रुपये से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। प्रेमी को रहता प्रेमी की शान का खटका, निर्धन को तो बण्या रहे मेहमान का खटका, कायर को ज्ञान का खटका, लोभी को मान का खटका, विधवा को पान का खटका, और तुरंत बाद माणस ने रहे घुड़दौड़ का खटका, या दो दिन की जिंदगानी फेर मन्ने खोड़ का खटका। दूसरे नंबर पे क्या? ए कोतवाल को, कोतवाल को चोरी का दुश्मन। चूहे का और चूहे ने मछारी का। ना भय मिटता ब्रह्मचारी का, कदे दोष लाग जा चारी का। बाबुल को सुता कवारी का, मेरे जाने ये बालक हांडे कुएं खोर का खटका। सुधीर मलिक और ओमवीर मलिक हाथी करोदा से प्रेमी 100-100 रुपये से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। और जिन भी श्रोताओं ने मान सम्मान किया है, सभी का धन्यवाद है। चौथे नंबर पे क्या कहा? ओए, ऊंट जमा शेर, ऊंट जमा शेर, न वर्षा का, याचक ने वतन नाटने का। ये तो चकवा चकवी और रजनी सारस ने जोत पाटने का। कुत्ते ने शहद चाटने का, बकरे ने गला काटने का, कवियों ने छंद छांटने का, और तुकियों को रहता है गुलाब गोर का खटका। ऊंट झमासे को वर्षा का, याचक को वचन नाटने का, चकवा चकवी और रजनी, सारस को जोट पाटने का, कुत्ते को शहद चाटने का, बकरे को गला काटने का, कवियों को छंद छांटने का, और तुकियों को रहता है गुलाब चंद द्विज गोड़ का खटका, या सै दो दिन की जिंदगानी फिर मन खोड़ का खटका।